आदिवासी विकास विभाग अंतर्गत महिला बचत गटाने या ठिकाणी अर्थसहाय्य योजना प्रमाणपत्र वाटपू आज या कार्यक्रमाल या ठिकाणी मंचा पे उपस्थित आदरणीय शरददादा, आपो नंदुरबार प्रकल्प अधिकारी पवार साहेब, जिल्हा परिषद सदस्य खातो नाही देणारो। एंडे खेल वेगवेगळ्या अडचणी बचत गटू जे हाय तेमा लक्षाम आले। आणि ती शरद दादो आणि सुप्रिया ताई, अमु गावित साहेब लाख्यो क साहेब, आपो बायूने आपो 10-10 हजार रुपया देते। गावित साहेब ही योजना बोनावी आणि आज 1056 महिला बचत गटाने, 1056 महिला संख्या ना आखरी आहे, बचत गटाने म्हणजे जवळपास 10,500 बायूने आपो नवापूर तालुका ई योजना आज या ठिकाणी फायदो मिळणार। तो एकी अथवा आपो देशूमे ओ रेकॉर्ड भी गियो वेरी का एकाच टाइमल ओत्ती बाकी महिलाने एकाच तालुकामे ओता मोठा प्रमाणामे प्रमाणपत्र मिळतो वेरी। मानना अथवा तो महाराष्ट्राम काही ओती बाई मिळ्यो वेरी। पेले आय की खास कीने शरद दादा भी धन्यवाद केहे, बोटले आमा सविता ताई भी धन्यवाद केहे, आमा बाटे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, आमा पक्षा बाटे सरपंच तिया भी आय आभार माने। काय आहे हे, तुम्हा बाटा फार्मे पोरा आमी याही खूप मोठी मदत केली। का सरकारी योजना आमा बोनावी तो देती, पण तुम्हा बायू फार्मे त्या ठिकाणी पोराईने अवलंबी तो तो महत्व आसा। आम्ही दादा याचो बाटी बायू काय प्रकल्प ऑफिस देखलो ना हा। आता एकी जागे बाटी बायू फार्मे पोईने ते आपो प्रकल्प अधिकारी पर्यंत ली जाऊनो काम त्या ठिकाणी आम्हा या बाटा कार्यकर्ता केलो। आम्ही केकी हा ये वेगवेगळ्या योजना दा तुमने आमो आवते। तुमो आजे नवापूर तालुका वेगवेगळ्या गावमे न्यो बाटे महिला आल्या। आज आपो खास बायू कार्यक्रम आहे, अखिन मा मामी भी मा आरी आली। एटली आखे मा बाटी बायू कार्यक्रम आहे, थिना ताई आई भी आऊ आहे, अखु चाल मामी तू भी। मा मामी आहे, एटली ही न्यो जाये। आपो धनराज न्यो। आती आमो गाडी गोठ्या केते केते आवतल्या। आये एटली लागतली, आये अखु मामी, आये खूप बायून काय काय देती। मन आखे काय काय दे हो? आये अखु आम्ही आज 10,000 रुपया देदा। बोकडी योजना मागच्या महिना मावी नाही पत्र दिन गी आम्ही। बोकडी योजना भी बायू तुमान एक गोठ आखू। बोकडी जी योजना आहे, तियामे आमु हो जवळपास 100-150 बचत गटाने ती योजना देदी। पेले बोकडी योजना खूप भारी आहे। तुम्हा भी बाकी बचत गटू महिला ही जे आले हा, तुमू भी ए बोकडी योजना खातूर खेरो अर्ज केल्या। काय आहे हे? 10 बोकड्यान एक बोकडो, एकी आपो देते। आणि 10 बोकड्यान एक बोकडो देतल्यानंतर 6 महिना की टिया संख्या दुप्पट वी जाय। 6 महिना की वादी जाणार आहे, 6-6 महिना की वादतेन जाते हैं। आणि बोकडी ता आमा ते हे दिल्लीमे चलता फिरता एटीएम आते। चलता फिरता एटीएम। एटीएम पठाण मालूम आहे का? मालूम आहे? हो, हे आगला रे बाया गोक्या पाटला रे, मालूम ना काही एटीएम? मालूम आहे ना? हो का नाही? चला, जे ना मालूम तिया खातूर एकदा वाक्य देऊ। काय आहे, एटीएम नाव एक मशीन आहे। बँकू ते तुम देखावेरी किंवा अर्धी जाऊ बाजारून वगैरे काही काही लागू रे। एकू दाव पैसा अडचण आली, बाजार केरा आले, पैसा कमी पडी रिया हा, ता बँकू कार्ड रहे, तिया कार्ड आले, तिया एटीएम मशीन टाक्यो, का जोता पैसा जोजे तोता, तिया मशीनुमे न्यो निघिया। म्हणजे काय, अडचणीच्या टाइमाले पैसा गरज पडे, ता एटीएम आपो कार्ड टाक्यो का पैसा निघणार। तेकी बोकडी रे। बोकड्या म्हणजे चलता फिरता एटीएम। एकदा वेगळी बाई काय अडचण आली, एक बोकडी वेची देदी, थोडा पैसा आली की या अडचण दूर वी जाणार। हाय की नाही? तियाले बोकडी योजना खूप भारी। आम्ही नवापूर तालुको आसो, ता बोकडी नंतर लोके विचार केते, पेला कुकडीच विचार आवे। नवापूर तालुको आपो पोल्ट्री फार्म खातूर पाको प्रसिद्ध आहे। खूप ही लोके कुकड्या को भी पालते, आमू भी खेडा पे फिरते ता कार्यक्रमे गा ते हे चौठाम रेणारो काय हेने कुकड्या की फिरते रहते हैं। ता कुकडी भी योजना हारी आहे। आमा कुकड्या भी देते। आणि पेली दाव निवड आली 14 मे, ता विसरवाडीने के माई मोठो कार्यक्रम लेतलो। तियामे आमो एकेका गटाले 250-250 हाने हाने पक्षी आपो पिल्लू कुकडी ते दे दिले। आणि इंटे जाली मोटो बॉक्स है, पोंगा बाहेर खाऊ लकी आले बॅकयार्ड पोल्ट्री आते, इंग्रजी शब्द आहे बॅकयार्ड पोल्ट्री, म्हणजे पोंगा खचलानी साइड उले आपो जो जागो रहे, तियाम तो जाली कोणावीन तियामे तेहाने हाने पिल्लू थोगुले। ती बी योजना आमा भारत सरकार उभाई। आणि बायू तुम्हा बचत गटून तुम्हा ठरवलो, तुम्हा कुकडी जोजे, का बोकडी जोजे, का गावडे जोजे, का मोडे जोजे, ते की डुकरा बी योजना है, पण आपो हे डुकरे केडो पालतो ना। ते नॉर्थ ईस्ट में डुकरे पालते हैं, आपो हे तो डुकरे ही मुंज मोड आते छी बा, एकी के। पेने कुकडी, बोकडी, गावडी, मोडी, आपो पाली शकते हैं। तुम आज ओत्या बाट्या 10,000 महिला या ठिकाणी आल्या। 10,000 महिलां बाटाने मन या ठिकाणी आवाहन केरुलो आहे, बाटान मन विनंती केरुली आहे। आज तर तुम्हाला एक प्रमाणपत्र दे, ते हे प्रमाणपत्र जो तुमने दी हूँ, 10,000 रुपया जे तुमने मिलणार आहे, ई पेली स्टेप आहे, पेलो पाऊल आहे। या आगाडी बी आपण जाऊलो आहे। 10,000 रुपया लीन ती कागदपत्रे कोणावीन ठाको पाऊलो ना। आपो एक 10,000 बायू, ई जो होतो मोटो संघटन या ठिकाणी आहे, या ही आगाडी जाय, केल्लो न केल्लो व्यवसाय तुम्हा बचत गटाई केरा जोजे, तियाली मदत कीरिये। नुसतं 10,000 दी देता ने बस टाकेन बोटे एकी तुमु क्या हवा। आम्ही ई जो उडीरियो ही ड्रोन है, या ड्रोन आते हैं, यामे कॅमेरो लागवलेलो ड्रोन आहे। एंडा ड्रोन है तुम्हा नाको आम्ही आमा भारत सरकार ये महिलाने ड्रोन चालवूला बी ट्रेनिंग दी रही है। ई पोयरो, ए पुढे रे, ड्रोन वाले, इकडे। ई पोयरो आहे, इया तुम्ही मशीन आहे। इया मा एकलो चालवे है, ड्रोन एकलो रिमोट आहे। जे की टीव्ही रिमोट रहे ने, बोटल्या बोटल्या रिमोट दाबतीने चॅनल बदलूता होत्या, ते की एकलो ड्रोन चालवूत है। आम्ही आमा भारत जे महिला बचत गट है, खेतीवाडी है किंवा समजा तिया स्वतः बी खेती नाही वेरी, पेने परिसराम के लोकू खेती में त्या ठिकाणी औषध फवारणी केते। आम्ही तुम्हा खेलता उन्हाळे वेरी औषध रहे, केमिकल रहे, फवारणी केरुला टायमाल केडा पे उड्यो, केडा चामडील लाग्यो, केडाले इन्फेक्शन we जाहे, किंवा समजा नाकू मेन्यो, मुया मेन्यो, शरीराम गियो, ता पॉइझनिंग we जाहे, म्हणजे विष तो रहे, एक प्रकारचो विष रहे, तो शरीराम जाईन बी मोडो नुकसान वे। तियाल आम्ही भारत सरकार बी काय केली हो, एंडे ड्रोन इतवा एवढो हाय, इयासे मोडो ड्रोन है। तो खेती में औषध फवारणी केरा खातूर खास बायून ट्रेनिंग देऊ लोकाम आम्ही आमा भारत सरकार बी चालू केली हो। आणि तियाल लागते ड्रोन दीदी, काय लागते? ड्रोन दीदी। ता आये मायू ऐसी ठरवे हो, आय महिला खासदार है। मा बी भागू मेरिया जोत्या महिला है, तियान बाटीन ड्रोन दीदी बनावलो है। बाटी बायूने, आज तुमो ई ड्रोन ही ने एखादियो मस्त होतले आहे, हेतली स्टेज पे न्यो, ऊंचे न्यो, तो ड्रोन जाय, भारी वारगी बी लागे ने, गरम, गरम, गरम जास्ती वी रियो। पेने ई जो ड्रोन है, ई ड्रोन आपो बाया बी चालवी शकत्या, काय कठीण ना रेतो, नुसतो बेन बटणे रेते, एकी एकी के लोका एपलो चाले है। ता आपो बचत गटू महिला है, ते बी ड्रोन दीदी आज देश भरून बोनी रिया हा। आपो नवापूर तालुका महिला बी पाछाडी रेवलो ना, आपण बी ड्रोन दीदी बोनुलो है। तर तो बी ट्रेनिंग तुमने बायू नाही दे है। जी जी बायूने ड्रोन दीदी बोनुलो वे, मान नाव लिखी देजा। तुम्हा बाटा है ट्रेनिंग केरा विदे है। आणि जोती बी महिला है, जीयूने ड्रोनू ई ट्रेनिंग लीने खेतू खेतूम जाई। तुम्हाला मालूम है का, एका दिहाम या ड्रोनू की औषध फवारणी केते। कोता कोता एकर एका दिहाम फवारणी वेती वेरी 50-50 एकर पर्यंत एका ढोगो दिहाम वेगळो चालू केलो, तर संध्याकाळपर्यंत इयाले तो औषधू वेठा दाबडो जोडलो रे। आणि बरोबर ती महिला आपो ड्रोन दीदी एकी एकेका खेतू एकी पट्टो जे ड्रोन माये फवारणी केनारी। म्हणजे जो आम्ही पेला फाचडी एकी ओलवीने आतून तो स्प्रे लीने एकी बिचारे आपो शेतकरी जाईन फवारणी के तो जमानो गियो। आम्ही आपोने ड्रोनू वापर कीने ड्रोन दीदी तयार केलेलो आहे। तिया बी आपो ट्रेनिंग देणारे आहे। आपो आम्ही खेती विषय निघ्योता, खेती बद्दल बघू पेला। आपण